इस्लामाबाद इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान मुल्क जे 50 सैकड़ो पोलिंग स्टेशन के हसास ऐं इंतहाई हसास करार ॾेई छॾियो आहे। ज़रियनि मूजिबि हसास ऐं इंतहाई हसास करार ॾिनल पोलिंग स्टेशन जो अंगु 46,058 आहे। हसास पोलिंग स्टेशन जो अंगु 27,437 जॾहिं त इंतहाई हसास पोलिंग स्टेशन जो अंगु 18,437 आहे। ज़रियनि ॿुधायो आहे त पंजाब में 12,580 पोलिंग स्टेशनूं हसास ऐं 6,040 इंतहाई हसास करार ॾिनियूं वयूं आहिनि। पंजाब में 32,324 पोलिंग स्टेशनूं नॉर्मल करार ॾिनियूं वयूं आहिनि। सिंध जूं 6,545 पोलिंग स्टेशनूं हसास, 6,524 इंतहाई हसास ऐं 5,937 पोलिंग स्टेशनूं नॉर्मल करार ॾिनियूं वयूं आहिनि। ख़ैबर पख्तूनख्वा जूं 6,166 पोलिंग स्टेशनूं हसास, 4,143 इंतहाई हसास ऐं 5,388 पोलिंग स्टेशनूं नॉर्मल करार ॾिनियूं वयूं आहिनि। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।